जा रहलियो हमारे पूर्ववर्ती छात्र है संदीप कुमार, ओकरे बेटा के आज बर्थडे है को हम भी जा रहियो। देखो पीछे से बीरू आ रहो, ओकर बाद आओ गांव घर टोला पड़ोस के लोग भी सब जमा होलथिन। पहला बर्थडे के तैयारी जोर शोर से हले। आइने देखो बुतरुआ के मैया यानी बर्थडे बॉय के मैया टंगेरले पहुंच गेलथिन। मुहर्रम के कारण लाइन कटल हले, बावजूद टोला पड़ोस के ढेर सारा महिला पुरुष बर्थडे बॉय के आशीर्वाद देवे ले पहुंचलथिन। ओकरा आशीर्वाद दिलखी, कुछ गिफ्ट दिलखी, कुछ उपहार दिलखी। कहीं मतलब टोला पड़ोस के सब आदमी अलखी, बाल बुतरू से एकदम खचाखच भरल हले। केक कटे के साथ ही हैप्पी बर्थडे गुंजायमान हो गए। Happy birthday to you Shivan, happy birthday. इसी बीच हम भी पहुंच गए बर्थडे बॉय के आशीर्वाद देवे ले। हैप्पी बर्थडे टू you लड़का, मम्मी मिठाई भी खिलाओ। हाँ सर, बाबूया सुन लो, छोलो ने देवो मिठाइया लाग देवो ने देवो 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 सुन लो। हाँ। रसगुल्ला लाओ, लेके आओ रसगुल्ला। एक बाद संदीप के साला यानी बर्थडे बॉय के मामू जे होलखिन, पूरा प्लेट में सबके केक तेक जे भी हले खिलेलखी, पानी तानी सबके पिलेलखी। काहे साला तो यह कामे है बेगारी करना। अंत में पूरी सब्जी, दूगो सब्जी हले, पूरी खीर, एकदम सामूहिक भोज चले। सब टोला पड़ोस के जितना लड़कन बुतरू घर परिवार सब मिलके एकदम छक के खेलथिन।